छत्तीसगढ़िया मन सिधवा होथे, छत्तीसगढ़िया मन अपन अपन घर में खुसरे हे। ये सोच के ये परदेसिया मन के चाल हे। छत्तीसगढ़िया मन किसान हे, गरीब हे। छत्तीसगढ़िया मन के ज्यादा संपत्ति नहीं हे। सरकारी भुइयां ला नीलाम करत हे, नजूल के भुइयां ला नीलाम करत हे। कोन खरीदही? ये हे मारवाड़ी चोरहा परदेसिया, बाहर ले आके या चोरी चमारी करके भुइयां ला हड़प के बड़े बड़े पैसा वाला पार्टी बन के ये मन खरीदही के छत्तीसगढ़िया मन खरीदही। अरे हमर निस्तारी के भुइयां, गाय गरुवा चरथे, ते हमर गांव गली के मैदानी भुइयां, ये सब ला अगर सब बेच डारही, तो छत्तीसगढ़िया मन के निस्तारी कैसे होही? इस बात ला लेके छत्तीसगढ़िया क्रांति सेना आप जाके देखिए ना, पार्टी के पुरजोर विरोध करथे। वो लड़के का नंबर नहीं है। चोरहा राजस्व मंत्री जो नया नंबर एक गुम गया था, नया नंबर। निर्णय ले, ओकर जोरदार विरोध किया जाही। आज एकर आगाज करथे क्रांति सेना। जोहार छत्तीसगढ़।